ते हरे। पता हे ना बे, एक हफ्ता बाद होली आने वाले हे तेला। हव गा, त पता नहीं रही त गा, साल भर में एक बार आथे तिहार ह त। बहुत मजा आथे तिहार में ते ह। सब संग होली खेले में हमन तो कोई भी ला चिखला में घोंटा देथन ना रे। हाँ, पता हे ना त बे। त तुमन अपन मन बर पिचका अउ नंगाड़ा अउ रंग गुलाल ले डरेव कि नहीं ले सके हव बे? अबे त हमर गांव में तो नंगाड़ा नहीं मिले त बे। हमन ला तो नंगाड़ा ले बर दूसरा गांव जाए बर लगही। हाँ बे, उही ला तो कहत हंव बे, चलो नंगाड़ा ले बर शहर कोती जाबो। हाँ ठीक हे त गा, चलो। अरे त ओ टूरा चिकलू ला भी लेग जथन ना बे, कहाँ हे ते साले ह? हव चल ना त ओ टूरा ल तको लेग जथन। त चलो ना त ओ टूरा के घर डहर। हव गा, चलो ना, चलो, चलो। अबे ए टूरा कइसे सोतेच हे बे? 9 बजने वाला हे, अभिन ले उठे नहीं हे। हव बे, कइसे अभिन ले नहीं उठे हे? बे चिकलू उठ ना बे। कोन हे बे साले ह मोला उठावत हे? मस्त टूरी वाला सपना देखत रहेंव, उठा दिस साले ला। अबे साले 9 बज गे, ते उठे नहीं हस। हमन तोरे तिरन आवत हन, नंगाड़ा, पिचका अउ रंग गुलाल ले बर जाबो कहिके। तोला तो पता हे ना, एक हफ्ता बाद होली आने वाला हे तेला। हाँ बे, पता हे मोला बे, चलो ना त बे, चलो जाबो ले बर। हाँ ठीक हे ना, त जा ना बे, तोर गाड़ी ला निकाल। हाँ ले निकालत हंव। देख देख, ए टूरा ह कइसे करत हे। गाड़ी में आगे त अब हुसियारी मारत हे। ओतना टाइम ले सुते रहिस साले ह। अउ नंगाड़ा अउ पिचका लेके नाम में साले ह गाड़ी ला कइसे चलावत हे। त नहीं चलाहूं बे साले, तहू मन ला चलाना हे त तहू चला। हव हव, चल तो चला रे, टूरा मन ले हमू मन अघवाबो। चुप बे, नहीं चलांव, मैं धीरे धीरे चलाथंव त मोला बने लगथे, जादा जोर से स्पीड से चलाथंव त मोला डर लगथे। ओ दे, तुमन खुदे नहीं चला सकव बे, अउ मार कहत हव। हमन तो बने चलाबो भाई, तभे तो जल्दी कन पहुंचबो, तब तो जल्दी कन लेबो नंगाड़ा पिचका ला। मैं तो भैया बहुत बड़े वाला नंगाड़ा लेहूं। ले लेबे ना त बे। अबे सुन ना बे, हमन पहली पिचका वाले में जाबो कि नंगाड़ा वाले दुकान में? अबे पिचका वाले में जाबो, पिचका वाले में। हव हव, ठीक हे, ठीक हे। चल त लेग रे पिचका वाले में। ए दे, पहुंच तको गेन पिचका के दुकान में। बता गा कका, ए पिचका कतना रुपया के हरे गा? ए पिचका, ए पिचका ला किथस गा? ए पिचका ह 100 रुपया के हरे, फेर तुमन ला 80 रुपया में दे दुहूं। हमन ला 50 रुपया में दे दे ना गा। चल रे, 50 रुपया में कइहाँ आही, महंगाई के जमाना हो गे हे तेहा। 50 रुपया में लइका मन के चड्डी तको नहीं आय, ते पिचका ला मांगथस। दे दे ना गा 50 रुपया में गा, हमर मन तेरन पैसा नहीं हे। साले हो, मार बड़े बड़े फरफट्टी में चढ़ के आ हव, अउ पैसा नहीं हे किथव बे, नखरा मारथव साले हो। लेना हे ते ले, नहीं तुहन मुंह ला टारो ए मेर ले। अबे साले ह नहीं देवय रे, हमन ला 80 रुपया दे ला लगही एला। ले गा त चार ठन पिचका दे दे गा, अब काय करबो? दे दे भैया, 80 रुपया में दे दे। अउ ठीक हे। अउ गुलाल ला के रुपया लगा हस गा? ए रंग अउ गुलाल ह सीधा किलो अउ पाव के हिसाब में आथे रे। बता, तुमन ला के किलो चाहिए? दे दंव 1 किलो? वाह, मत दे गा, एक एक किलो ला हमन का करबो? एक एक पाव देबे त दे दे, एक एक पाव ला कतना रुपया लगाबे गा? 50-50 रुपया लगाहूं। वाह, कम नहीं करस गा? नहीं होय रे साले हो, लेना हे ते ले, नहीं त मारेच पीट के भगा देहूं तुमन ला। ले ना गा, कम कर दे गा। अब तो तुमन ला सहीच में मारे ला लगही। भगो बे साले हो, तुमन एमे ले अपन मुंह टारो। ए दादा, मत मार ना गा। हव गा, मत मार ना गा। मत मार गा, मत मार गा, मत मार। भगो बे साले हो, झिझुट्टा मन टाइप आगे हो। अउ रेट ला कम करवाथव, तुहर पिचका ला धरो, एमे ले तुरंते भगव तुमन। हव गा, जावत हन, हव गा, जावत हन। चलो बे, नंगाड़ा दुकान में जाबो। ए दे, पहुंच तको गेन। बता गो बाबा गो, ए नंगाड़ा मन कतेक कतेक रुपया के हरे गा? सबके अलग अलग रेट हे रे, बता तोला कदे वाला चाहिए। थोड़किन बड़का सही ला दिखाबे गा, तभे तो बजाए में मजा आही। त ए बड़े वाला ले लेके जा ना रे। त ए बड़े वाला कतना रुपया के हरे गा? ए बड़े वाला ला किथस रे, ए ह महंगा हे रे, ए तोला 500 रुपया जोड़ी पड़ जही। वाह, कइसन महंगा लगाथस गा, कम नहीं करस गा? चल बे साले, कम मत करवा, ओतना टाइम असन तोरे कम करवाए के चक्कर में मार खा जाबो हमन ह। हमर मन के पैसा कम हे गा, कम कर दे। त तुमन ह काबर झिझुट्टा मन बरोबर पैसा ला कम धर के आगे हव? बने धर के आते हो ते ह। कम कर दे ना त गा। चुप रे साले, नहीं होय कम। तुमन ला लेना हे त ए 200 रुपया जोड़ी वाले ला ले लव। हव गा, अब कइसे करबो, लेच ला लगही, ते तो कम नहीं करत हस। दे दे भैया, चार जोड़ी दे दे 200 रुपया वाले ला। ले ठीक हे, चार जोड़ी दे देथंव त। अउ बने बजही ना गा तोर नंगाड़ा ह? हव बे, बने बजही, मोर गारंटी हे। ले त गा, हमन जावत हन। अबे नंगाड़ा पिचका सब लेवा गे बे, लेकिन ए गुलाल ह नहीं लेवाइस। ओ साले कका ह भड़क गे हमर मन बर। ले ना बे, का करबो अब साले ला, हमर गांव के दुकान में लेबो ओला। हव बे, ठीक हे बे, हमर गांव के दुकान में ले लेबो, वइसने भी हमर गांव के दुकान में मिलथे। हाँ ठीक हे बे, हाँ ठीक हे। चलो त घर डहर जाबो।